दानवीर कर्ण, दोनों का घमासान युद्ध हुआ और युद्ध का परिणाम यह निकला कि शूरवीर कर्ण ने अर्जुन के रथ को तीन कदम पीछे हटाया और अर्जुन ने कर्ण के रथ को सात कदम पीछे हटाया। जब अर्जुन का रथ कर्ण ने तीन कदम पीछे फेंक्या तो कन्हैया ने देखा तो कन्हैया के मुख से निकले कि वाह, शाबाश कर्ण, वाह। श्री कृष्ण भगवान के मुख से जब ये शब्द निकले तो वहीं गांडीव धनुष को धरणी में गेर देता और कहता है कि महाराज, रणभूमि के क्षेत्र में मैं युद्ध नहीं करूंगा। श्री कृष्ण भगवान कहने लगे, रे हेलो। कुंती पुत्र अर्जुन, क्यों? ये रणभूमि का क्षेत्र इन बातों का प्रतीक नहीं है। अपना गांडीव धनुष उठाओ और दुश्मन से युद्ध करो। कि नहीं महाराज, आप मेरे रथवान हो, मेरे सारथी हो, और मेरे रथवान, मेरे सारथी होकर के तुम बड़ाई कर्ण की कर रहे हो। मुझे पहले इसका भेद बताओ। सज्जनों, वो थोड़ा सा भ्रम भी दूर किया। श्री कृष्ण भगवान ने अर्जुन का वो भ्रम भी दूर किया कि तेरे रथ के अंदर, तीन लोकों के स्वामी होते हुए तेरे रथ की भुर्जी पर वीर बजरंगी विराजमान, तेरे रथ के पहियों में शेषनाग लिपटा हुआ, फिर भी तेरे रथ को कर्ण ने तीन कदम पीछे नहीं बल्कि तीन लोकों को हराया। गांडीव धनुष उठाओ, युद्ध करो। थोड़ा सा मौका मिला, फिर घमासान युद्ध छिड़ गया। श्री कृष्ण भगवान को लगा कि अर्जुन के बस में कर्ण आने वाला नहीं है। कर्ण के पहियों को जमीन में धंसा दिया। जैसे कर्ण के पहिए जमीन में धंसे, अर्जुन को इशारा दिया। अर्जुन ने गांडीव धनुष बाण के सहारे से कर्ण के गात को छलनी कर दिया। जैसे सूरवीर योद्धा कर्ण अपने रथ से गिरे, अर्जुन बड़ा खुश हुआ कि आज मैंने बड़े बड़े पराक्रम करने वाले महायोद्धा कर्ण को मार दिया। सज्जनों, जैसे कि वो कर्ण अपने रथ से गिरा तो श्री कृष्ण भगवान के आंखों में आंसू आ गए। अर्जुन और कृष्ण के किस तरह से यहां सवाल जवाब होते हैं, आइए सुनेंगे इस रागनी के द्वारा। आइए। अरे ओ कुंती पुत्र अर्जुन। हाँ महाराज, बोलो। आज मुझे महसूस हो रहा है कि आप बड़े अति प्रसन्न हो। आज मेरी खुशी का ठिकाना नहीं है। वो क्यों? क्योंकि आज मैं इतना बड़ा कार्य करके आया हूँ जो आपने सपने में भी नहीं सोचा होगा। तुम्हारे दिल में आज खुशी का ठिकाना नहीं है, लेकिन मेरे दिल में आज गम का और दुख का कोई ठिकाना नहीं। आज चारों तरफ अर्जुन के नाम की जय जयकार हो रही है। आज चारों तरफ अर्जुन के नाम के जयकारे गूंज रहे हैं, ये आप अपने कान से सुन सकते हो। इतना बड़ा कार्य करके आज मैं आया हूं महाराज। यानी जयकारे गूंज रहे हैं, तो इन जयकारों को सुन करके आप खुश हो रहे हो? बिल्कुल। मैं बहुत दुखी हूँ। आप क्यों दुखी हैं महाराज? आज तूने अच्छा नहीं किया। नहीं महाराज, आज मैंने अपने लिए बहुत बड़ा कार्य किया है और आज मैं अपने मन में बहुत प्रसन्न हूँ। और आप मेरी बात सुन लीजिए। कहो। क्या कार्य मैं करके आया हूँ, मेरी बात कहो, सुन लीजिए। क्या कहना चाहते हो? हाँ, और हे कृष्ण मन्नै आज मार दिया। अच्छा। बहुत अच्छे। वो कपटी करण अहंकारी। तूने आज करण अहंकारी मार दिया। बिल्कुल महाराज। करण अहंकारी नहीं था। करण अहंकारी ना था, ना है, ना रहेगा। वो अपने बल का जो इतना बड़ा अहंकार करता था, आज मैंने इस दुनिया से उसका नाम और निशान बिल्कुल मिटा दिया है। करण जैसा योद्धा ना था, ना है, ना होगा। करण जैसा दानवीर ना था, ना है, ना होगा। आज तूने अच्छा नहीं किया। कि कर्ण की आज मैं जितनी बड़ाई करूं उतनी थोड़ी है। बिल्कुल, आज आपको मेरी प्रशंसा करनी चाहिए, ना कि उस कर्ण की। अच्छा। क्योंकि मैंने आज प्रशंसा का कार्य किया है। तुम्हारी प्रशंसा होनी चाहिए। महाराज। प्रशंसा उसकी होती है जो प्रशंसा के काबिल हो। आज अगर प्रशंसा के काबिल है तो रणभूमि के क्षेत्र में पड़ा हुआ कर्ण प्रशंसा के काबिल है। आज आप देख सकते हैं कि दोनों लोकों में अर्जुन के नाम के जयकारे गूंज रहे हैं। अच्छा। महाराज। हाँ जी, आज मैं प्रशंसा के लायक। कहो दोबारा से अपनी बात। हे कृष्ण मन्नै आज मार दिया, वो कपटी करण अहंकारी। और भूमंडल पे उस जैसा ना दानवीर बाणाधारी, दानवीर बाणाधारी। हे कृष्ण मन्नै आज मार दिया, हे कृष्ण मन्नै आज मार दिया, कपटी करण अहंकारी। हे भूमंडल पे उस जैसा ना दानवीर बाणाधारी, दानवीर बाणाधारी। हे आज तलक ना बेस चली, बस झूठी अकड़ दिखा देता। अरे रोक दिया, वो तो रोक दिया पांचाली ने, न तो मीन बींद के ब्याह लेता, मीन बींद के ब्याह लेता। अरे हरा दिया वैराट नगर में, हरा दिया वैराट नगर में, अपनी जान बचा लेता। और पुरुषार्थ, देख पुरुषार्थ तेरे साथ में था, वरना ना तो तन्नै हरा देता, ना तो तन्नै हरा देता। सात कदम रथ हटा दिया रे, सात कदम रथ हटा दिया, बाकी तीन कदम शक्ति सारी। और मैं नारायण, मैं नारायण खुद रथ पे बैठे बजरंगी अवतारी, बैठे बजरंगी अवतारी। हे कृष्ण मन्नै आज मार दिया, कपटी करण अहंकारी। अरे भूमंडल पे उस जैसा ना दानवीर बाणाधारी, दानवीर बाणाधारी। हे महाराज। मैंने पहले भी कहा कि तूने कोई बड़ा काम नहीं किया। तू कहता है कि मैंने सात कदम रथ हटा दिया। जी महाराज। तूने उसके रथ को सात कदम पीछे फेंका। जी महाराज। उसने हमारे रथ को तीन कदम पीछे फेंका। जी महाराज। सच पूछे तो प्रशंसा का काबिल भी आज वही कर्ण है जिसने मुझे आज इस बात का अचंभा है कि आप बार बार उस कर्ण के नाम की प्रशंसा भला क्यों किए जा रहे हो? तेरे रथ के पहियों में शेषनाग लिपटा हुआ, तेरे रथ की बुर्जी पर बजरंग बली बैठे हुए, जी। तेरे रथ के अंदर तीनों लोकों के स्वामी बैठे हुए, फिर भी तेरे रथ को कर्ण ने तीन कदम पीछे नहीं बल्कि तीन लोकों को हराया। इस बात का मुझे भी अचंभा है, लेकिन आज आप देख रहे हो, क्योंकि वर्तमान समय को गिना जाता है, आज अर्जुन का नाम ऊपर है, अर्जुन की जय जयकार हो रही है। अच्छा? जी महाराज। और सच्चाई यह है कि कर्ण आज मरता नहीं। लेकिन कर्ण एक त्यागी भी है, कर्ण एक दानी नहीं, महादानी भी है। सुनो मेरी बात। सुना दो। हे मन्नै अचंभा, हे माधव क्यों, मन्नै अचंभा, हे माधव क्यों उसको श्रेष्ठ बता रे। अरे भीम धर्म सहदेव नकुल उन्हें छोड़ दिए बिन मारे, छोड़ दिए बिन मारे। हे आज मन्नै वो मार दिया रे, आज मन्नै वो मार दिया, मेरे गूंज रहे जयकारे। और कल की बात, कल की बात याद कर ले, ले लेता प्राण तुम्हारे, ले लेता प्राण तुम्हारे। बिन मारे मैं छोड़ दिया रे, बिन मारे मैं छोड़ दिया रे, मन्नै यही गिलानी भारी। अरे कर ले आदर, कर ले आदर मान कर्ण का, छोड़ दे अर्जुन मैं मारी, छोड़ दे अर्जुन मैं मारी। मैं एक बात महाराज आपको बताना चाहता हूँ। हाँ। जो कर्ण था वो सबसे बड़ा अत्याचारी था। अच्छा। पता है क्यों? क्योंकि उसने उस अत्याचारी, उस दुर्योधन का साथ दिया है। और आप कहते हैं कि उससे जैसा दानवीर और बलधारी कोई नहीं है। कर्ण ने अधर्म का साथ नहीं दिया, ना कि कर्ण अत्याचारी है। कर्ण ने ध्यान दिया, कर्ण ने अगर साथ दिया तो अपने परम मित्र यार दुर्योधन का साथ दिया। उसने ना तो लाभ देखा, ना हानि देखी, ना धर्म देखा, ना अधर्म देखा। उसने तो सिर्फ और सिर्फ अपनी मित्रता का मैं मानता हूं कि उसने मित्रता निभाई है, लेकिन जो उसका मित्र है वो सबसे बड़ा अत्याचारी है। आप भी ये बात जानते हो महाराज। मित्र के लिए कुछ भी कह सकते हो, लेकिन कर्ण के लिए तुम्हारे इस तरह के मुंह से निकले हुए बोल शोभा नहीं देते। महाराज, कोयले की खान में हाथ काले ही हो जाते हैं और उसका मित्र अत्याचारी है तो कर्ण भी अत्याचारी। आप मेरी बात सुन लीजिए। नहीं, कहो। उसे महादानी बतलाते हो तुम, महादानी बतलाते हो, मेरा पेटा भरता कोन्या। और एक रोज तक, एक रोज तू भी माने मैं जिक्र अभी करता कोन्या, जिक्र अभी करता कोन्या। मन्नै बड़े बड़े योद्धा हरा दिए, उस कर्ण तै मैं डरता कोन्या। वन कुंडल कवच, कुंडल कवच दान में दे दिए, वरना वो मरता कोन्या, वरना वो मरता कोन्या। हे दुर्योधन का साथ निभाया, दुर्योधन का साथ निभाया, इसलिए अत्याचारी। अरे युगों युगों तक, युगों युगों तक याद रहेगी कर्ण बलि की ये यारी, कर्ण बलि की ये यारी। ओ हो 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 हो, ओ हो हो हो, आ हा हा हा, ओ हो हो हो, ओ हो हो, ला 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 ला, ला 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 ला, ओ। प्रशंसा किए जा रहे हैं जिसकी तो ना माँ का पता है, ना ही उसके पिता का पता है। अर्जुन, कर्ण के लिए तुम्हारे मुख से इस तरह के बोल शोभा नहीं देते। जिसका यही नहीं पता जिसकी माँ कौन है और कहाँ से उसका जन्म हुआ। कर्ण के पिता कोई मामूली बात नहीं है, मामूली शक्ति नहीं है, मामूली साधारण इंसान नहीं। और कर्ण की माँ का अगर भेद बताया जाए तो तेरे पैरों तले जमीन निकल जाएगी। जिन पैरों से तू खड़ा है, इन पैरों से खड़ा नहीं हो पाएगा। जो तेरी ये जबान चल रही है, तेरी जबान कपकपा जाएगी, तेरी आंख्यां में पानी आ जाएगा, तेरे कान भी सुनने सुनाई। अगर ऐसा ही भेद है आपके अंदर, अगर कर्ण का ऐसा भेद है तो आपका सारा भेद यहाँ पर बताना पड़ेगा। टाइम आने पर बताऊंगा, अभी नहीं बताऊंगा। सुनो मेरी बात। हे सूत पुत्र की करो बड़ाई, सूत पुत्र की करो बड़ाई, मेरा दिल फंदे में घिर जागा। अरे सूत पुत्र ना, सूत पुत्र ना, वो छत्री है, घूम तेरा ये सिर जागा, घूम तेरा ये सिर जागा। हे मुझको साफ साफ बतलाओ, सारा भेद निखर जागा। और अगर भेद, देख अगर भेद मन्ने बता दिया, कंधे ते धनुष तेरे गिर जागा, कंधे ते धनुष तेरे गिर जागा। हे ठोस छंद हरे राम बैसले, ठोस छंद हरे राम बैसले, खटक गई तेरी लयदारी। आज राजवीर, आज राजवीर डागर घाले, सुरेश चंद बोली प्यारी, अरे सुरेश चंद बोली प्यारी। हो, हो, हो। हे कृष्ण मन्ने आज मार दिया, हे कृष्ण मन्ने आज मार दिया, कपटी कर्ण अहंकारी। भूमंडल पे उस जैसा ना